थी रहियो आहे उनजी लेवल 24 कलाकनि हफ़्तनि महीननि सालनि खां वधी वई आहे। 75 साल लगातार असीं लुटियूं घुरिजूं खंभिजूं चिसिरजूं पिया ऐं उनखे जवाब बि उन लेवल जो जेसिताईं न ॾिबो तेसि ताईं असां इन सॼे ॾाढ डहकाव जबर तशदुद फुरनट मालार मां खमिजण मां बची नथा सघूं। असां पंहिंजे अबरे सबरे हाल ते जॾहिं बि जिते बि पेर रखण जी जॻह मिले थी त नारनि जी गुज़ार में असां पंहिंजे सिंध जो आवाज़ बणिजूं था। असां पंहिंजे खंभे गुम कयल दोस्तनि जो खंभे गुम कयल सियासी कारकुननि जो आवाज़ बणिजूं था। असांजो ई दोस्त जेके असीं महिमान ॾिठो जेको अलाए केतिरनि महीननि या सालनि खां पोइ पंहिंजे वतन मोटी आयो, पंहिंजे अबे अमड़ सां मिलण लाइ, पंहिंजे दोस्तनि सां मिलण लाइ, पंहिंजे वणनि पंहिंजे घरनि रोड रस्तनि सां मिलण लाइ, पर हुनखे इन लाइ खंभियो वियो जो हू सिंध परस्त आहे। हू फेसबुक ते पंहिंजे वतन ऐं वतन वासियुनि जे ॾुखनि ॾोलावनि जे हवाले सां पोस्टिंग कंदो आहे, शेयरिंग कंदो आहे, ॻाल्हाईंदो आहे। हुन न त का हिननि जी का ट्रेन जेका आहे पाकिस्तान रेलवे जेका आहे त का उॾाई आहे बमनि सां, न हिननि जी पटड़ी हुननि उॾाई आहे, न हिननि जे सरकारी ऑफिस जो कोई शीशो भॻो आहे। हा, हुन सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजे वतन जो आवाज़ बणिजण जी कोशिशि कई आहे ऐं हुनजी सज़ा इहा आहे जेका अयाज़ कई वियो हुयो त सिंधड़ी तुंहिंजो नाम वरितो ॼण कारीहर ते पेर पियो, पर उन्हनि समूरनि कारीहरनि खे इहा ख़बर त आहे, पर उन खां पोइ बि हर फोरू हर हमलावर खे लॻंदो आहे त उहो ताक़तवर आहे। जॾहिं त इहो तय आहे त हू घुरींदो इन लाइ आहे त हू भुखियो आहे, घुरींदो इन लाइ आहे त हू कमज़ोर आहे, घुरींदो इन लाइ आहे त उन वटि कुझु कोन्हे तॾहिं हू ॿियनि जे माल ते हमला कंदो आहे। पर असांजी क़ौम असांजो वतन जेको बेड़ाक न आहे ईअं न चइबो, असीं विढ़ंदा रहिया आहियूं, हज़ार सालनि खां विढ़ंदा रहिया आहियूं। ये तारीख़ सॼी पढ़बी त रत सां लिखी पई आहे, पर ही लगातार जेको 75 साल इस्लाम जे नाले ते हिन बंदूक जे नाले ते सिंध खे चिचलायो ऐं चिचलियो वियो आहे, उन शायदि असांखे थोरो या घर जे उन हरामी ॿारनि असांजे केस खे ऐं असांजी उन अरदाईअ खे या असांजे उन जलवाद खे या त माठो कयो आहे या कुझु न कुझु अहिड़ो कयो आहे जो असीं विरहाइजी विया आहियूं। बसि असीं इहो ई चाहियूं था, ईअं जीअं असां बिलाल जे लाइ गॾिजी बीठासीं, ईअं जीअं असां नाज़िम जे लाइ गॾिजी बीठासीं, ईअं जीअं मच्छर कानूनी में असांजे उन चिकिल नौजवाननि जे लाइ सिंध गॾिजी बीठी, ईअं ई पंहिंजे वतन जे लाइ, पंहिंजे वतन वसीलनि जे लाइ, सुञाणप जे लाइ, जागीर पंहिंजी जाग्राफी जे लाइ बि हुनखे ईअं आवाज़ उभारणु घुरिजे। असीं छो कंहिंजे लाइ पंहिंजो वतन, पंहिंजी सुञाणप ऐं पंहिंजा वसीला दाव ते लॻायूं, छो त हीअ मौजा या तुंहिंजा न आहिनि, हीअ अमानत आहिनि असांजी ईंदड़ नसुलनि जा, ऐं हीअ आवाज़ आहिनि उन सॼी अमानत खे बचाइण जा। हिननि जो खमिजणु, हिननि न चोरी कई आहे, हिननि न गादोरी कई आहे, हिननि न को धाड़ो हयो आहे, हिननि फ़क़ति ऐं फ़क़ति सिंध जो विर्द कयो आहे, हुनजी सज़ा आहे। ऐं असीं हर उन दोस्त जेको पंहिंजे वतन जे लाइ आवाज़ बणिजे थो, उहो खंभिजे त बि बीहंदासीं, जेलुनि में वञे त बि बीहंदासीं, शहीद थींदो उन्हनि जी वार कंदासीं। छो जो सिंध सभा सिंध सॼे खे पंहिंजी मिल्कियत तसवुरु करे थी। भले तंज़ीमूं चवनि हीअ असांजो न आहे, हू असांजो न आहे, पर सिंध सभा जा तव्हां सभु आहियो। भितर ठिकर बि असांजा आहिनि, वण ॿूटा बि असांजा आहिनि। हीअ वाड़, हीअ वस्तू, हीअ ॻोठ, हीअ शहर, हीअ समुंड, हीअ बंदर, हीअ ॿेट सभु सिंध सभा जा आहिनि। सिंध सभा वटि नज़रियो कॾहिं बि रंडक न बणिजंदो त हीअ मुंहिंजी तंज़ीम जो न आहे, हू मुंहिंजी तंज़ीम जो न आहे। सिंध असांजी जिंद सभ खां पहिरियां सिंध।